संत भजन कच। वा रे वा। भिया। हा। सांभळी बाई हो का? हा। बाई हनु नातरी क लागो। हाव, हाव। काई? काई केरोसिन काई को पॅन्ट सरका सरका। घाई, घाई, घाई मत कर कच। गुलाब राठोड। हा। कतरा दिनो सुदो देख रे? वा रे वा, 30। 31। 31 रुपया बहुमान दिनोच। सेवालाल जगदंबारो आशीर्वाद। चालू भजन सुरुवात। एनच के मेलेच भिया। हा। मन एकच कळेनी, तांडेवाळेन केर छ, स्टेज कशेन बणायचो भा। वा, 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 वा। कशेन बणायचो? नी बाई। हा। भजनेवाळे सारू आवडा स्टेज बणा मेलेच। हा। एक तो फतू महाराज। हा। स्टेजे परच चढो कोनी। हा, हा। अन याडी चढे बी देनी वन। स्टेजे पर चढो कोनी। हा। का चढो? स्टेजेर येन नारदेर गादी कच। हावा, हावा। अरे, ये हेट बेटे जको अतरा सारे लोक छ। वा, सागर। अतरा हुशार छ वो। सागर समुद्र छ वो। म्हणून आपणेती ज्यादा ज्ञान छ। हावा, हावा। पण वो हेट बेटेच। का? अन आपणून जको आवडा मोटो स्टेज। वा, वा, पाळ्याच, पाळ्या भांद मेले जको। आपणून आवडा स्टेज दे मेले की तो आपणा कोडा भाग्य छ। हावा। पण आपणून ऊपर हुबरू ताई नी। हावनी। हुबरता आवच का? टांगे सुकागी जनी तरी कसेन हुबरी ऊपर। ये सारू ओन के मेले छ। हा। तुझा आहे रे तुझ्यापाशी, पण जागा चुकलासी। कधीतरी चुकरेच अन भुकरेच। कधीतरी चुकरेच अन भुकरेच। हा, हा। ए भिया। हो। पंढरपुरेन जाती देव मळच काई? हा, हा। बालाजीन जान मातो समळान आयती देव मळच काई? मळेनी। हा। ज्ञान आणि ध्यान सेवा भाया केगो। काई करन? अरे जाण जो छाण जो ओर पच मान जो क लागो। वा वा, मानगे जेरो भलो जेगोच। आपण जाणताय नी बी। हा, मानताय नी बी। छाणताय नी, मानताय नी बी। हा। जे सारू कच। हा। बोल जगदंबे माया। श्री रामराव महाराज। हे सारू कच। तने ना धोला तारे मारे ना धोला रे, ओरे बाला रे, ना धोला रे। ना धोला तारे मारे ना धोला रे, ओरे बाला रे, ना धोला रे। तनेन धोला तार मनेन धोला रे। जेर पच देवेन भजल। जेर पच देवेन भजल। हावा, हावा। देवे लोकू काई आपण जाणू लागच काई? हा, हा। देवे लोकू जाणू लागेनी। लागेनी, लागेनी। धोकेन जाता देव दर्शन देनी। देनी, देनी। देव आपणे मनेम छ। मनेम छ। आपणे ध्यानेम छ। हावा, हावा। बना जो देव आवच। हावा, हावा। अरे संत मीराबाई भाव रकाडी। वा, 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 वा। तो तनेन कोनी धोई। हा। माईर मनेन धोई। वा, वा, जेर पचाई। देव जको ओर लोकू भगवान धासतो आयो। जेर पचाई। जेर पचा लिदी। हा, हा। केर कच। अरे तने ना धोला तारे मारे ना धोला रे, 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 रे। तने ना धोला तारे मारे ना धोला रे, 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 रे। माने ना धो देख हनुमान। अरे तारी दरिया उनायो बारे। अरे तने ना धोला तारे मारे ना धोला रे, रे, तने ना धोला तारे मारे ना धोला रे, रे। हनुमान मनेन धोयो। हावा, हावा। देख रे। हा। इंद्रजीत बाण मार दिनो लक्ष्मण। हावा, हावा। लक्ष्मण धरणी पड़गो। वा, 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 राम प्रभु घोड़े पर लेताणी। राम प्रभु घोड़े पर लेन धारो धार रोय लागो, हमार भाई मर जाच क लागो। हावा, हावा। पण ऋषि के, हा। एक नानकी संजीवनी खड्डी लान द क लागो। वा, वा, दाड़ो निकळेनी जेर आंग ला क लागो। दाड़ो निकळेनी जेर आंग ला। हावा, हावा। एन बचालू छु। हा। पछ हनुमान विचार किदो काई? हा, हा। हा? हा। ए भिया। आओ। अब जर आवडा तळिया माई एक जर खटी धुंडी उमा। वेळ वेजाय। वेळा वेजाय, तारो निकळ जाय। वा, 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 वा। अन मारो भगवान मर जाय केन सारी दडिया वठालाय, दडिया। वा, दुर्णागिरी पार पाडन लायक। दुर्णागिरी पार आयो। वा। कोण कच? हा। मने धोय जको लोक। हा, हा, वा। आपणो संडासे लोटा उपरोच क? चार जाग मेला छा। चार जाग मेल रे छा। हा, हा, वा। हा? हा। आज आज एको। हा। प्रकाश महाराज केरो तो नी। हा नी। तू अवतार लीधी कते ती कस? हा, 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 हा। हा? पांडु राजा कने ती कोनी ग लागो। हे वेंडो। हा। पांडु राजा कनती देवी जन्मी छ काई? हा, हा। हा? हा। देवी रो मुंह पा मालम छ काई तो? हा, हा, हा। केन कच? हा। अरे तारे ना धोला तारे मारे ना धोला रे। तारे ना धोला तारे मारे ना धोला रे। अरे मारे ना धोले घर पर ओ बाप बेगो पेले माई काळो रोटा। अरे ताने ना धोला तारे मारे ना धोला रे। अरे ताने ना धोला बेगो मारे ना धोला रे। ए भैया, हा। प्रल्हाद मा केरो छोरा? हिरण्यकश्यप। हिरण्यकश्यपारो छोरा। हा, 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 हा। हिरण्यकश्यपारो छोरा। वा, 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 वा। याडी मार माता माऊली। 9 महिना, 9 दाड पेटे। 9 महिना, 9 दाड पेटे माई घाली। हा, हा। ही एक जेल छ। हा, हा, कैदी। अरे कैदी रजू रचे माई 9 महिना 9 दाड। हा, हा। हे मारी माता माऊली पेटे माई। हा। आणि येते ती निकळतानी ये धरती याडी गोदे माय। तो या। आपण बाल बच्चा काई कच बापू? या। पहिला या। महा। या। हा। अन दशेक थांबन मा। महा, माया जाळे पडगो। हव, हव। पण हिरण्यकश्यपारो छोरा प्रल्हाद। वा, वा, श्री हरी। याडीन कोनी हकारो। हा, हा। बापेन कोनी हकारो। श्री हरी नारायण, नारायण कर। नारायण, नारायण कर। हा, हा। पेटे माईती जन्मो तो छोरा। वा। पण स्वतःर बापेन रिसाव के। वा, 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 मार दुश्मन। ये फतू महाराजे सरीके न प्रकाश महाराजे सरीके। हा। मन एकच टेन्शन आवत बाई। हा। माटी उनो मुचे ती काई कटाळो हेणो। काय? माटी सोबच के माई मुचे। हा। हा कोनी? हा। बाई सोबच सन शिनगारे। हा। अन माटी सोबच मुचे। हा। नी बापू। इनून काई कटाळा हेणो, प्रकाश महाराजेरी मुचे छ काई देखो तम। हुंदान क्यासा छोरा छ जीव। अन सारी भद्रा भद्र करन नामे लेस काई। हा। मुचे रजन माटी कच। हा। अन सारी समरा ले समडन कसो मुंडो। हा, हा। काई गोडी वाळ वाळ। अन बाई मनक्या मुंडा माटी कनाई गोडी वाळस। म आते साथी गोडी वाळ दिनो पड़े। हा, वा। वा। पण ही बात कळच काई। देख। म बात आन बेटी जो लगे मार मुंडा नु गोडी वाळ रो। हा, जगदंबा। कवडाई दर बळद रे। कवडाई बी बकरा रे, जगदंबा मुंड्याक धडधडी लेणोच लागच। जगदंबा मुंडाक बकरा धडधडी लेणो। हा, अन बळद कवडाई मोठे रे, खिलारी बळद। हा। आवडा आवडा शिंगेर। हा। लार जको गाडी रेच। कोण छ गाडी? गाडी। बाई छ। हा। वन दी बळद खेचच। हा। अन उपरे ती एक माटी कुट तोय बळदेर मुंडे फेसड आवत तरी जीभ काढ तोय मार खायस वय रे नी। रे नी, गोडीच वाळच। गोडी वाळच। हा। केता नाही ना? हा। हिरण्यकश्यपारो छोरा। हा, प्रल्हाद। बापेन रीस आवगी। हा, हा। ई बेटा कला को मार पिंडे माईती तयार हेजको औलाद। वा, वा, मारो नाम लेनी कला। मार दुश्मनेर नाम लेरोच कला को। अन दैत्या लोक से मारो नाम लच। हा व। हा। अन मोट लट जे गोळ बणामाचा। हा। वस कढाई लायो। हा। हेट चूलो मांडो। वा रे वा। ओर ऊपर मेल दिनो न वो कढाई माई हेट तेल लगार, अंगार लगार दिनो। हा। अन वो कढाई माई तेल वकाळतानी। हा। खळ, खळ, खळ तेलेन वकाळन ओर माई छोड दिनो छोरा। वा, वा, फूल तर जो तरगो। जको ऊ छोरा। हा। माई नारायण, नारायण के तेले माई उकळते तेले माई फूल तर जो तरगो। वा। ओन कच तनेन धोल। हा, हा। तनेन धोल तार मनेन धोल रे, ओर पच देव भजल। वा। देव हनु भाई नी। हा, हा। देव हनु मळेवा छेनी। कुमळच। हा। कुमळच। माईरेन धोडू लागो। हा, हा, वा। अब आपण देख, अब रात सोजामाचा। हा नी। परबाती उठन हंगोळी कराचा। हा। साबण लगाडाचा, साबण। कतराचं साबण? तीन नमुना। कुणस, कुणस? एक लायबाय। लायबाय। एक लक्स। लक्स। अब एक नवीन निकळो हमाम। हमाम। हा। वा, वा, लगाव अन निकळच ते मेलेर सातेर माई खाडेर सातेन तमाम। लगाव हमाम तो मेल निकळगो तमाम। हा। तरी आपण मेल निकळेनी। हा। दाढी धोरे चातोई निकळेनी। हा, हा। उपरेरो धोर छेनी, माईरो धोणो लागो। हा, हा। जना पवित्र होच मनक्या। हा। शॅम्पू लगाड रे शॅम्पू। कुणसे? अब लट्टा देखरो कोती काई, मोठे मोठे लट्टा। वा रे वा। ओन शॅम्पू लगाडन धोवच। हा। Clinic plus. Clinic plus. चिक शॅम्पू। चिक शॅम्पू। आजे को निकळोच भिया। कुणसो, होल्डर शोल्डर को? होल्डर शोल्डर कोनी, हेर and shoulder. देख। जे सारू जकोण, हा। पहिला मनेन धोण, आपण माई मन छ। हा, हा, हा। ओन धोमा, ओर पर देव भजला। हा। तेरा प्रकाश महाराज। हा। ई देवी काई महाभारत कंती भगवत देवी तयार हीच काई? हा, हा। ओन कच। हा। छेनी तोना मालम तारे। अनु आजे को फतू महाराज। हा। ढुंगो वगाडो कलागो। आहा। ढुंगो वगाडो। पेनार जमाने माईरी डोकरी ओ ढुंगो रकाडती ती कच फेटियारो। कसेन? ओ ढुंगे माई जको चार चार पाली जको जार भरलाती ती कच। हा, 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 हा। पेना जमाने म ढुंगो। हा। बाई मनक्यारो पुटो वगाडो का छ? हा, हा। काचळी पेरच। हा। पुटो का वगाडो छ? हा। अन बाई मनक्यान ढुंगो का छ? का छ? इनुन काई मालम? इनुन खाली बाईनु ढुंगो छ जकोच मालम छ। हा, हा। कनाई पेरन दिटेस काई को। पेर मेले दे तो हालत खराब वेगीच। घोडो वेताणी के जको घोडी वेन आवगो झोटो। ए भिया। हो। जे सारू जकोण। हा। छेनी तोन मालम, तारे बापेन मालम रे। जेरे आंग तारो जलम। जेरे आंग बाईरो जलम छ। हव, हव। तारो आतो कोनी रे, पतो कोनी रे। हा, हा। ओरे आंग बाई अवतार लीधी बाई। लीधे। छेनी तोना मालम, तारे बापेन मालम रे। छेनी तोना मालम, तारे बापेन मालम रे। ए तारे आंग आई जलमेला। काई कोनी वेतो भागवान। छेनी तोना मालम, तारे बापेन मालम रे। छेनी तोना मालम, तारे बापेन मालम रे। बाई तारे आंग अवतार लेताणी। हा, हा। आम दिटी। दिटी, दिटी। अवतार लीधी बाई। लीधी, लीधी। चारी वडी फरन दिटी। कोई छे? कोई छेनी। विचार कीधी। माटीरो तो पत्तो छेनी। छे तो छे। हा? हा, हा। माटीरो तो पत्तो छेनी, कती देख तो माटी दिखेनी। हा, हा, हा। एकली छूं क लागो। हा, अब काई करू? हा। हा। जना तो अब बाई करेती रचना हेवा छ। हा, हा, हा। अब देखा भजन केवडी केवडी जाच। हा। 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 हानू का बोलेची सजना रे सजना। हानू का बोलेची सजना रे सजना। बाई कनेती हुयो तारो रचना। बाई कनेती हुयो तारो रचना। हा। माटी छेनी केरी बाई। हा। माटीरो पतो छेनी जत। हा, हा। एकली बाई जको आई। हा, हा। आ चारी वडी विचार कीधी। हा, हा। मने माई विचार कीधी। हा, हा। तो देख री। हा। ए एकली आई ते घरा मेला। ए माझे माईरा बेडो विचार करना, तो विचार करना। आरा केवाडी नाते। मने विचार किदी बाई। हावा, हावा। मने विचार करतानी। हा, हा। आज एकलो मनक्या आगे कतो। हा, विचार। हात मसळे लग जाच। हा, विचार। मुंडी हलाय लग जाच। हावा, हावा। टांग हलाय लग जाच हनु। हा। हात हलाय लग जाच जो बाई जको। हा। हातेन मसळन विचार किदी। हा, हा। वरे हाते माई जको भिया। हा। तीन गुणे तयार किदी हो। हावा, हावा। देख बाई कन ताकत कवडी छ। हा। ए मारे रे माई किदी ना विचार। ए तीना गुणेन तो किदी तयार रे, किदी तयार। ए केवडी धापेची। जेन रजगुण, तमगुण, सतगुण कछ। हावा, हावा। ए तीन गुण बाई तयार किदी। हावा, हावा। आन तीन गुण तयार करतानी ना। हा, हा। तीन गुणे माईती तीन छोरा तयार किदी, तीन छोरा। किदी। हो तो माटी छ काई? छे। हा? माटीर पतो। बाई my ऊ पावर छ। हावा, हावा। माटी जरूर छे। हावा। अन अब उपरा उपर तो छे ही छे। हा, हा। अब कती जरूरत लागरी? हा, हा। ए भिया। हाव। ए बाई मनक्या मन आवडी ताकत छ। हाव। का कतो बाई कमजोर छेनी। हा, हा। कमजोर छ काई? छे। जर मोट्यार माल माटी डगरगो। हाव। हा? केवडी? आ ऊपर। हा, हा, हा। नी बाई। हाव। पाच बाल बच्चा छोडगो। हा। बारीक बारीक। हा। अन माटी लंगो छपड़को दारू पीले। हा। तो बाई वो बाल बच्चा छोड दच का? छोडेनी। छोडेनी। हा, हा। पाच बाल बच्चा पोसलच बाई। हाव, हाव। परले घरे बकरा काटरे तो पाव किलो कुकडीरी बोटी कानी रांधन घालत, पण बेट बेटान केरी दरवाजे मुंडा जार हुबरे दाचा का यारी। आसा करे देनी। केरी आसा करे देनी। हाव नी, हाव। परले घरे पुरण पोळी करे हो तो पाव किलो रवा कानी घोटन लाव। घालच बेट बेटान, पण केरी घरे मुंडा जाय देनी। हा, हा। सारी दारो वन वन करन काम करन आय। हाव। काई सांझ खोडी बाटी करन कुकडी काई पकोडाम घालेन बेट बेटा। हाव, हाव, गोकलच। गोकलच। जो गोकलच आपणी बाई हो, नी बाई हो। हाव, हाव। ये तो एक चार पाच बेट बेटा छोड देन मारसरीक बाई लंग जायत। जायत नी। ये तो एक वर अंगार वलाय देनी। हा, हा। राख वलाय देनी वर। काई? अजी भेपरो रचन। हा, हा। मार फूफा कन आय। हा। मार मामा कन आय। हा। मार भेनोई कन आय। दुसरे घरे असा करच। हा? दुसरे घरे माई जाणं असा करच। भेनोई भेनोई आयो। हा। तो किय? हा। काई हेगोत रे? हा, नाराजी। हनु का नाराजगी ती बेटो छी? काई करू रे कला? काई करू भेनोई? हा, हा। चार पाच बार बच्चा छ। हवा, हवा। मार तांडरी मरगी। हा, हा, मार। बेट बेटा भुके छ। हवा। एकादी छोडी छाडी कानी रे। चार पाच छिजा। ओ सीमा सरीक चार छिजा प्रो आ कानी रे। वर नाम मत। परती लियाई तो ही पोसलू छु, पण मार धोती रासरो हे जाय कला। सीमार नाम मत लया। पण बाई वो काम करेनी। हा, हा। जे सारू जावो। हा। हा। जे सारू कच। हा। आचे कार्य घडा तो आचो मोक्ष मळच। वा, वा। अब बाई जको बगर माटीर। हा, तीन बाल बच्चा पैदा करबेली छ। हवा, हवा। हा, तीन बाल बच्चा पैदा करतानी या छोडबेली छ। हवा, हवा। अन छोड देन डगरगी छ, अब कुणसो माटी छ, वोनू ले जाव जको देखा। हा, हा। अब दी माटी आमे लेसनी। हावनी। वोनू कुणसो बाप बनस तीनी छोरारो। हा। वोन देखा। हा। केतानी कच, काळो काळो राखीच ना काळो राख। काळो काळो राखीच ना काळो। काळो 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 रे किसना काळो रे। काळो काळो किसना काळो। काळो काळो किसना काळो। ओ दही रो माझा पुढे वारो रे। दही नुणी ना चोरे तो वारो रे। ओ दही रो बाबा वारो रे। दही नुणी रो बाबा वारो। आज भरी चावजेन छेडेवाळे। हा, हा। हा? हा। बस वो काई गप बेसे काई? हा। केतानी भिया? हा। ज्यादा वेळ मतला। हा, हा, हा। ज्यादा वेळ आता देता शेर टायमिंग दे मेलेच। हा, हा, हा। अब देखा भजन। हा। हो न कजनी, मेहंदी रंग लाती है सूखने के बाद। वाह, वाह, वाह। अभी भजन में मजा आता है। वाह। आगे बात करने के बाद। हा, हा। अब देखो काई काई होची नूर हाल। हा, हा, हा। होळी माई बाई ओ कजनी। काई? आंगे ऐसी चाल तारो काई काई हाल। होळी बी डगरगी ढेर, शेर होळी रमाडे आहेत। हा। केतानी ना? हा। आता आपणे भजने हरी कना का। वाह। ए आडो लागो राधा, आडो बाजा देवा। ए भिडा लाडे रातोळा। लगे, लगे, ए तो नाही आहे ना गदारी की वेळा रे। जय सेवालाल, जय सेवालाल।